गंगा माई के ऊँची अररियाती वैया ए करो वेली हो ए गंगा मैया ले दिया तू अपनी लहरिया की डूबी धसी जई तीनू हो ए गंगा मैया दे दिया तू अपनी लहरिया की डूबी धसी जई ज्यादा ये जीवतिया माई है जीवतिया बंधन बाबा हम तब अपन मंगल रानी मंगौती कि हमार नाती हो जाई तो ओ जीवतिया के हम सब करी घरे घरे हम तो रोई अरे सरपुतिया बाटा में मड़ुआ के आटा लेकिन ज्यादा जीवतिया माई आज हमार पूरा कर दिहलू मंगले रही तेवन अब बहुत खुशी खुशी सब करा के बाटब और नाती खिलावे के मिल गई ऐसे बढ़ के का बाटे चलो हो तुरा तो गईबे कई और एगो दूगो देख ली अबे कहूँ नहीं खिलागा ताकि चल हेतना बहुत बा अगर दुगो दू कह के सब करी घर दे देवा हेतना तना आटा तो बहुत बाटे भखौती मल रही पूरा हो गई तो हमार मड़ुआ के आटा बाटे में या सरपुतिया बाटे में का बाटे ज्यादा है जीवतिया बंधन बाबा हमार नाती कैसा ही जीव जंगल बनौले रही दुल्हन आओ निकल के आओ आटा में का तू करता रू आटा सोचे ना निकाल दी बड़का पराठा में। हाँ निकाल के धले रहो कोनी ना इतने निकलो हो अरे इतना पाँचों को घर दिया जाए ना तो मनत मंगल नहीं पूरा हो जाए जानलू हाँ तना हमारा के सोना नियर नाती दे दिया जीवतिया माई आज जीव तो बंधन बाबा अब एक से बढ़ के का चाहिए कहीं कठवतिया में ना साफ सुथरा बा ना मजल धोलो फूला हवा वाला बड़का वाला में हाँ तो हमें मड़ुआ वाला है जो आटा में ढाल के रख आई बाट के आवत नहीं ना तब जाते तो आटा बाट के आते तो आटा लेके जाते बात ठीक बा जल्दी चाहिए साँझ होता ना साँझ होता तो का करबू बनाहू के ना बाबी कने के बाबू के सुतले बड़ू ना हां बहुत गर्मी होता जी बिन में डोलावत रही ना तन लगे कट गेल बा आवतनी देखे आवतनी उ लोग के घरा बा ठीक बटे आटा साफ सुथरा दे तू कली हाथ धो लिया बढ़िया से बुझाता टेकी एकदम सने ना कैसन तो हो गइल तबे से बाटत होई अब हयो दू चार घर बाटे एनियो दे दीही बतावा हो का करे के बाटे चले जिया तनी तले कर तनी धर तनी ओकरी बात से तो मर गइला की बात आ ज्यादा नाती हमार हो गल बा नाती से बढ़ के का बाटे अरे माई बाड़ू हो राकेश के माई का हो चाची गोड़ा तनी खुश रह बाबू माई हो माई जीवतिया ना भूखल बिया गोलियो गांव में सतपुतिया खोजे आही दादा हम लिए औते न रही आई तो कब पहली हो हो गइल आधा घंटा ले चाची धरा तो पहले न बतावेला चाची ए बबुआ हम पहले हम बायना नहीं बाटा तनी ठीक बा हमार नतिया भइल बा जोना के छठियारा बा पैनी उहे जीवतिया माई से मंगल रहे जीवतिया बंधन बाबा से कि हमरा के नाती दे दिह कतना बरिस में तो हमार नात भइल तो वो वही की खुशी में घरे घरे सरपुतिया बाटा तनी आ मड़ुआ के आटा बाटा तनी अबे आटा वाला गले ली आई दे दो चाची कोनो बात नहीं के हम अक्सर हुआ बानी तो आखिर क्यों काम परे पारी न करम धर दे दो हम माई तो माई के हम बता दे ठीक बा ये दे लिया हाँ अपन बना के चिल होर के अपन एथु क दिहन जा ठीक बा चाची ठीक बा बाबू लगल में आटा लेके आई कहीं जाइए मती माई से बता दी हो ठीक बा चाची हाँ के अपन नाती के बधाई खाती के कुल एथु करतनी सब चले उनको घर बा दे दी दू चार गो बताओ एने तक केनु मिलबे ना कइला सब पुती आबे एगो सब पुतिया खाती हमरा बाजारे जाए के पड़दा अब का करब अभी अब जोन नियम बा जोन करही के न करी चाची जी ए चाची जी अरे कैसे किलो ले आइनी जी सब पुतिया हमरो तो बताई ना उहे लेबे खाती जात रही पागल लगल है ना हो दुल्हन हम सर पुतिए बेचा तनी आ त कहां से ले आवतनी घरे घरे बैठा तनी चलो तो अभी तो तोहरे घरे जाते रही आज हम बाजारे जात रही सब पुतिए खाती कि किन के ले आई जो अरे नतिया के भखौती मलने रही ना अच्छा कतवा भूखत है ना हां तो उहे मड़ुआ के आटा सरपुतिया घरे घरे मनौती कइले रही कि बाटब तब जीतिया माई दे दिहली नाती हो तना सोना नियो त हमरा सरपुतिए बाटे में मड़ुआ के आटा बाटे में का चल तनी बड़ी पुण्य के काम हटे हां ये बच्ची हमर जब अब बुझाइल त हम कोई नहीं अच्छा अब जब जाइए तब तक का जाई बाजार मड़ुआ के आटा तो बड़वानी बाटे आटा ए भाई जब मन ले बन तो हम तो बटबे ना करब ले लिया जो में चढ़ा दिया जा तू लोग
हाँ चढ़ा दे में के। का महू तो सुनतनी महंगा बाटे उ तो। हाँ ए चाची जी ए चाची जी एक बात बताएं, रोहू से मछली खा के भूखी ना जा। तू लोग ना भूखल जा खाके? हमार निके की हो ना मछली खा के भूखेला। देख सुबेर खाने आदमी न छोटा का चिंटादार मछली आदमी का अपन अपन नैहर के ना रीति रिवाज हवे जहाँ जैसन भय रहा आदमी। देख हमारे तो नैहर बहुत लोग खाइयो के भूखेला बहुत लोग ना, लेकिन हाई छोटे की चिंटादार मछली होली से ना एक बार सुबेर आदमी बनाई खाई आ शाम के कुल का कहला हाँ ई कुल बनाई चिल चिल हमने के जानता नहीं का वो ठंगन बनेला और लइकवा जीतिया बिहान बेला खाला स आ मछरियों के सुनले बन जा, लेकिन हमनी के सास मछरी ना बनवावली कथा कहेली कि उहे नु अपन अपन अलग अलग चिलिया चिलोर के देवे खातिर। आ तो चिलिया चिलोर के देवे खातिर कनिया उ तो केहू करेला हो आ लइकन के खाएला बतिया तो कर तरु तो आवेला कि भोरा में आदमी उठ के चाय पानी करे त बचल त लइका खाना सब पियन से उ तो हर जगह होला। चाची जी ताकि राती में चिलिया चिलोर के दे तो कम जानू खाए। हां दियाल आर तू खेलवाड़ी हो का हो आ सुनानी अगर रोवा सब में कैसे नियम बा हमनी के बुढ़िया अलग नियम करवाते। हां तो उहेन जानत जब जेकर घर में जैसे हो देखा तू अपनी बात में हमरा के भुला में उतना हमार टाइम चली ना अक्सर हुआ बनी आटा अभी बाटे के बाटे अभी दू घरे देवे के बाद दे के तब चली जब ले आइए देनी त का जाई हम बाजारे हम घर ही चल जानो तनी कि एबरा हम बिजी बन त बार बार फोन करतनी। अरे हाँ जी जुतिया के सब तैयारी कुल होता ना आजे न हो। हाँ मम्मी जी गल बनी कुल होने बाटे सुबह से सरपुतिया होला नु उ बटाइल ह भखौती रहल बाबू के और ये आटा बाटे गइल बनी ना। देखी ए भी तो जुतिया के हते चुकी जुतिया हमको मम्मी जी बनवैले बनी, लेकिन अगली बार हमको खूब बड़हन के चाही बड़का लॉकेट हो ना जाई चाही हमरा। हाँ कहते रही खाली ठीक ठीक बोले खैनी उनी कि ना खाना वाना ड्यूटी में बनी ठीक बा। बताई सब गांव खुशी मनता कि हम लइका भल बा त बढ़िया से जुतिया पूजा होता और वो घरे ना आवे के चाहिए और वो छुट्टिए ना मिलेला कहियो छुट्टी ना मिली। हाँ तो एवरी ना आवे दशहरा में दशहरा हमके मेला ना घुमानी तो देखो किसी आके चल जब नैहर अइबो ना करब बहुत हंसी आले बतिया पर। अच्छा ठीक बा जी रख तनी और सर पुतिया को चिड़े उड़े के बाटे तनी पराठा उठा बनाओ के बाटे। हाँ अभी फिर नहाए के बा हमरा 2 बार नहा भइनी। ठीक ठीक बोले मम्मी जी अभी आवते हो खाओ ठीक बोले राती में फोन करम साजी खान हम एने से खुदे करब ठीक बा। बबुआ सुतल बाटे ओके बड़ी थी से सुतल बानी जी बहुत गर्मी रे कूलर किनल जरूरी बाटे और माटी घर में औरी औसता ठीक वाला रख तनी। मुरत के तो बुझेबो ना करले जान तनी कि हम घरवा बैठल बनी रहीगा हमरा कामे नहीं खे काम करत करत हालत खराब बा एकदम है। बूढ़ी के जनी केने रही गनी बाटते बाटते लागत साझ क देबे के दमे मन थी वो गर्मी से मन नहीं करता घर में रह के बबुआ के मैं अमहौरी घमौरी मुंह में हो गइल बाई से तना कनी मम्मी जनी पाउडर ले ले को दे छिला गइल ए जा बैठल बाड़ू हम घर में जाके जो हतनी गर्मी होता जी बबुआ तो आटा निकालो बबुआ सुतर रहल न। हां सुतल पाउडर लगा देल ठीक कइले बाड़ू हम तो उहे सोचत रही कि काहे नतिया के न होलू कि ना न होइलू जान जाए बछिया। ए मम्मी सबके घर बांट देनी ना आटा ओटवा आटा द ले जाई ये तो कबा से निकाल के धोइले बनी हम जनी के लेके बाटी ने मोई सांगना मां के उहे का एथो से ढपले बनी। हे भगवान हम कहीं कि कहाँ चल गइल खुला के वड़िया तो रात को दी जातन त 4 घंटा लातन बतिया हो जे त का हो। अच्छा अकेले दे ओहू में देखो तारू गोड़ हमरा तना दर्द करत रहता कि का बतलावे के आखिर कोनो काम परे पारी न करम। ए मम्मी जी वहां से कहनी हमको बहन के लॉकेट चाहिए जुतिया वाला देखो एबरी छोटी चुक भले हम पहले बन त का बड़हन का काला सब धन तोहरे न बाटे जो हते बड़ा मन करे तो हते बड़ा बनवा लो। अब हाथ न बढ़िया खुशी मिलल बाटे हो ऐसे बढ़ के खुशी अब का चाहिए। हां ई तो बात बाटे चलो जा हुए तू कर तू बनैलू हो ना बनाओ तनी बहुत गर्मी हो त लाइट कट जत एकदम। अच्छा यही महीना भर गर्मी बा ओकरी बाद से त ठंडियों में तो ना चले देबेलू साल उतरबे ना करबू अपन स्वेटर उतरबे ना करबू गर्मी बा त गर्मी बा ठंडा बा त ठंडा गांव से बाहर इधर घर बनवा दल बन जे ऐसन जगह त का करबू जब उतर दे में लता लुती करे जा बाट के आवत लगल आटा ठीक बा जाए जल्दी। बूढ़ी खूब बतिया जात होगा तो 2 मिनट 4 मिनट सब दिन से बतियावत होखम तब आवत हम तो लेटे न होई।